Psalm chapter 16 verse 11. तू म्हाका जिविताची वाड दाखयतलोय. तुजे मुखार म्हाका मेळटली आनंदाची बढती आणि तुज्या उजव्याक ससनाचे सुख. John chapter 14 verse 6. येसून ताका जाप दिली, हांव सुवात सत आनी जिवीत. म्हजे मारिफात गेल्याशिवाय कोण आयच्यानय बापा सरशी वचूंक जायना. रोमन चॅप्टर 8 वर्स 31. इतले सकट आमच्या दोळ्या उजेर आसतना आनीक आमी कितें म्हणयेत? जर देव आमच्या पक्षान आसा तर आमचे विरोध रावतलो कोण आसा? Acts of Apostle chapter 10 verse 1 to 4. पेद्रू आणि कर्नेल. सेसरियान कर्नेल नावाचो एक मनीस असलो. तो इटालियन फौज नावाच्या रोमी पाटलामेंत एक शतपती. तो आणि ताचे सगळे घराणे भक्तिवंत आणि देवबिरांदीचे. लोकांक तो जायते दान धर्म करतलो आणि देवा लागीं सदांच मागतलो. एक दीस दनपारा सुमार 3 वरांचे ताणे एक दर्शन देखले. देवाचो एक दूत ताच्या कुडा भितर येवन कर्नेला म्हणून ताका उलो करतालो ते ताणे दर्शनांत पळयले. देवाच्या दुताक पळोवन तो भियेलो आणि कितें सुमया म्हणून ताणे विचारले. तवळ देवदूतान ताका जाप दिली, तुजी मागणी आणि तुझे दान दर देवा हुजीर पावले आणि ताणे तुजो उडास दवरला.